जय हे। आदि माया शिवशक्ति भवानी की जय हे। आओ। हा। सेवा भाया तोन संदेश। ये तारे कन आत्माई ये जागा होन आती दे दे। ये मोती वाळो तोन संदेश। ए सेवा भाया तोन संदेश। तारे कन आत्माई तारे कन आत्माई जागा होन आती दे दे। हे मोती वाळो तोन संदेश। हे मोती वाळो तोन संदेश। हे तारे कन आत्माई, तारे कन आत्माई, जागा होन आजी दे दे। आई वाळो तोन संदेश। आओ, 10 बेटा बेटी रो संसार। वाह भाई वाह। हे बाबाला रे घर छोड़ा चले गो रे। हा। ओर चुकी भूली माफ कर दे। हे तारे कन आत्माई, तारे कन आत्माई, जागा होन आजी दे दे। आई वाळो तोन संदेश। हे सेवा भाया तोन संदेश। हे तारे कन आत्माई, तारे कन आत्माई, जागा होन आजी दे दे। आई वाळो तोन संदेश। हो, हो, हो। हे संत शिरोमणी सेवालाल महाराज। वाह, वाह। ई आपणे समाजेर माईती। हा। जे जन्मेन लायो छी। वो लायो, लायो। ये बापून तू लेलेन डगरगे। हा। ये बापू चलो गो। चले गो। अब मात्र एर आत्मार जे जागा छ। छ, छ। तोन मालम छ ओन कत बसारेर छ। वाह, वाह। ओन जागा मात्र आच देस, आच ज। देस। केताणी डोकरा। हा। जना चलो गो रे। चले गो। ई डोकरा चलो गो जना डोकरा। कुणसो डोकरा? अबे, ई रे। एवढी हात वतारोची, मग दुसरो चलो काई करोच? कोणी? ई डोकरा। का? हाव नाना। तम हानू का करो छो? दादाराव, केवढी हात वतारोच रो? कोण रे ई डोकरा? हा, ई बापू चले गो हमार राठोड। ई जे बापू चलो गो। कुठे लारे रो? ये बापू ना। हा। आज 11 महिनाती धुंडरे छे। हावनी। कत कत धुंडे? कत गामेन गे वत धुंडे। कत आव, आपण एवढी मुख तालुका कुणसो आज वम धुंडे। जेरवाज भजन क्यो। हा, से धुंडे। हा, देश हिंडो, परदेश हिंडो मा। वाह भाई वाह, भाई वाह। आली दो जलम धरती पर धुंडो मा। ए! लाभो कोनी माया मा। आए गो, आए, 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 आंडो ने रे। ए, देश हिंडो, परदेश हिंडो मा। आली दो जलम धरती पर धुंडो मा। लाभो कोनी माया मा। आए गो, आंडो ने रे। ए बेटी बेटा तारी। ए बोल, बोल। आकर रे ते ध्यान। ई। तू तो चल गोर बाबू। हानू, हानू, हानू जाय पब्लिक ना। हमनेन छोड़न। ए। अब कत देगा गेरे दोना निरा। ए देश हिंडो, परदेश हिंडो मा। गली दो जलम धरती पर धुंडो मा। अलावो कोनी माया माहे गोवे डोले। ओ, वाह, वाह। काई क्यो भजन नायक? काई क्यो? देश हिंडो परदेश हिंडो मा। लिधो जलम धरती पर धुंडो मा। लाभो कोनी माया में हे गो एंडो नी रे। ये मायार माई वेंडे वेगे छा। वाह, वाह। ये मायार माई आपणेन काई लाभे नी। हा। पंडू राजा सदा मायार माई वेंडो वेगो। हा। वाह, वाह। पंडू राजा जना माया वेंडो वेगो। वेगो, वेगो। आ मायार माईती जना चलो गो। चले गो रे भिया। आपणे लार एक एक माया छे। छ काई आपणे लार बी? आपणे लार एक एक छे, पंडू राजार लार दी रखे। हा। दी माया। दोई मायार माई वेंडो हेगो। वा, वा। अन पंडू राजा जना स्वर्गवास वेगो। वेगो, वेगो। अन स्वर्गवास वेगो जना ई वात केरोच, देश हिंडो परदेश हिंडो मा। लिधो जलम धरती प धुंडो मा। धुंडो मा। हा। लाभो कोनी माया म हेगो एंडो नी रे। हा। मारो पतो घर साम कुण कळाय, कुण जब कळाय। ए आजेरो कार्य ठराय जसे जब। ये ना पुण्यतिथी केरे ना। ए बोल, बोल। अशी पुण्यतिथी कुण कर जानी रे। ए देश हिंडो, परदेश हिंडो मा। ए लिदो जलम धरती प धुंडो मा। लाभो कोनी माया मा हेगो वेंडो रे। वा, वा। एक लार हो। हा। हा, हानू डेगर जावचे। वा, वा। हा। जना पंडू राजा। काई किदो? का, ई भजन का कररे छा? काई, कसे सारू? ई जे श्राद्ध केताणी केरे छा, आपण जे पुण्यतिथी कराचा। कराचा, कराचा। पुण्यतिथी ती दुसरो काई हेनी। फक्त आपणो बाप जे काई काम अधुरो लार मेलगो छ। वो काम। पितृ ऋण केन छ। हा, वो काम। ई पितृ ऋण आपण बेट बेटा जे छ। हावनी। अन वो बेट बेटा। हा। पितृ ऋण फेडतू आवच, फेडतू जाय। आहे। यच भजने सांभळन। वा, वा। आव गोकू। हा। लातूर गँग। हा, मेलोच रे। कत छे? ए, हा। हमारो साळो दादाराव वाल्मिक राठोड, कोटग्याळ तांडा। हा। पिसा तो मुंडाक पडेला। तालुका मुखेड, जिल्हा नांदेड। वा, वा, वा। कती सारी दाडो कुणसी तरी दुसऱ्यार घर लिपोचू। हा। 1200 कमारोच। दुसऱ्यार घर लिपच, दुसऱ्यार घर बांधच। अरे मेहनत करोच मार भाई, फुकट कोनी कमारो। कोनी, कोनी, काई सराप रच को। हा? गौंडी मिस्त्री देखो तम। काई? हा। वो स्वतःर घर बांधेनी। दुसऱ्यार घर। बांधच। स्वतःर घरेम बाज रेनी। हा। दुसऱ्यारी बाजे भर देच। वा। जो हे दुसऱ्यार घर लिपन कानी हो पडन भेनोई जत भजनेन जावच। वत। वत तळमळेती आवच। वा, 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 वा। उ 51 रुपया दिनो, उ दिनो एक हाती आदिमाया शक्ती अनेक हाती देणार मनोकामना पूर्ण करे। सेवालाल भगवान महाराज की जय। ए देश हिंडो परदेश हिंडो। ए लिदो जलम धरती प धुंडो मा। लाभो कोनी माया मा हेगो वेंडो रे। ए पुण्यतिथी रो। ए हा, हा। असो ये कारण। ए बोल, बोल। ए नारद खबर किये दान। बोल मा बोल। कुण करिये ये रे कामे नानी रे। ए देश हिंडो परदेश हिंडो मा। लिदो जलम धरती प धुंडो मा। लाभो कोनी माया मा हेगो हेगो रे। ओ! ऐसा। जना मात्र। हा। पंडू राजा नारदेन केमेलो जना नारद कचा हेट्टा आताणी जना म तांडेम डिगरे आयो। केन को? नारदेन। हा। नारदेन पंडू राजा केमेलो, तू जान मार खबर क केलागो, मन ये जागे पर रेवू वाटरो कोनी। हा। जना। जना नारद हेटा आयो। केन को कला काई अन्याय छे? अभी केणु केन, केणु। के वो तिन्ही लोकुम गमन करेवाळो तो मालम कोनी हेतो काई? वोन सेज मालम रे। पण पण एक अनुभव लेवास। वा, वा। आता जान केन तो केणु केलागो न येर वात कुण कुण मानिये, कुण कुण आज मानिये। जना। हा। कुण कुण मानिये केताणी ये जागे पर। वा। याडी बी छेनी न बाप बी छेनी। छेनी रे। जो नारदेन वाटे लागो, पंडू राजा तो छेनी न घरेर मन कोई ओळख छेनी। वा, वा। अन कु, कु, कु जब। जना वो। अब ये बापुरी जे पाच बेटी आणि पाच बेटा माईती एक मात्र चलेगो कच। लेगो। हा। जे फूल आचो रच, वोच फुलेन देव लेजाच। आचो फूल सुगंध। आचे फुलेन चढच। हा। आचो फूल देवेन चढच। वा, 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 वा। ओर काई चिंता करे सरीक छेनी। छेनी भिया। पण जे आपणे पाच बेटा माईती आज चार बेटा, हा, जीवन छ। वा, वा। आणि पाच बेटी। हा। असो जे परिवार छ, पाची बेटी। काई केरी? आणि ये चारी बेट बेटा। हाव। काई केरे छ नायक? काई? ए याडी दिसनी। वा, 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 ढिलो। ए बाप दिसनी। ए। आ याडी केना क्यों मैं, बाप केना क्यों मैं। हे, हे, हे। करगे वगाड़ो केरे आसरे दिरियो मैं। बोल, बोल। हमारो बापू रे, ए आवा जाए दुख केना क्यों रे मैं। चल याडी दिसनी, बाप दिसनी। बापू केना क्यों मैं। हो। वा। काई के भजन? काई के? याडी बी छेनी, बाप बी छेनी। वा, वा। याडी केना क्यों मा, बापू केना क्यों रे? करगे वगाड़ो केरे आसरे रे परियु मा। मारो बापू रे। वा। आव जाए दुख केना क्यों रे मा, आव जाए दुख केना क्यों रे मा। हे डावलो घेरन ओरी। हे चारी बेटी रोरी। अरे वाजा। हे पाचा बेटारी पाची बोडी रे केरी। असो ससरो चलेगो कठ देखू रे मैं। याडी दिसनी, बाप दिसनी। ए याडी केना किया, बाप केना किया। करगे वगाड़ो केरे आसरे मारियो मा। आओ बापू रे, ए आवा जाए दुख केना। आसरे मारियो मा। ओ हो। वा, वा। जना ये पाच बेटा आणि पाच बोडी, देख। चार बेटी, चार जमाई केरे छ, आज दुख जर आव जाय। कवडा परिवार छ रे। तो केन किया, केन जम? किया। तो पंडू राजार दुख मात्र केनी केतु आरो कोनी। हा। अन पंडू राजार दुख केवास नारद हेट आवगो छ। आवगो। अन हेट आताणी जो ते नगरी माई भजन कीर्तन करेवास। वा, वा, वा। भीमराव महाराज। हा। आणि महेश महाराज। वा। आणि म जो आताणी बरकारे छा, जो बरकायन लागो नारद। हा वा। आता ये जागे पर पंडू राजार वंशाळीर कोई छ काई के लागो, कोई छ का हो, अतरी वात क्यों? अतरी वात के तो केना आटाणू? केना आटाणू? और बेट बेटान केनी आटाणू? आपणे बापेरी खबरे केना आटाणू? बेट बेटान। बेट बेटान आटागी। हा। धर्मेन आटागी, पण पंडू राजा जाताणी कैक दाड हे मेलेच के लागो नी, ये मार बापेर नाम कसेन लेन गेच? हा, कोई तो ही। पण द्रौपदी याडी विचार किदी। किदी, किदी। अन द्रौपदी विचार किदी, म तो मार ससरेन दिटी कोनी। हा। जू ये मार चार भाई। वा, वा। अब जीवन जे छ। हा। चार भाई, पाच भोजाई। भोजाई तो छ नी। वो एक भाई डगरगो जे। छ, छ। हा? हा। अब ये चार भोजाई। हा। अन चार भाई जे छ। छ। वो चार भाई, चार भोजाई माई भोजाई कुणसी एक भोजाई कानी सांभळा, वो द्रौपदी एकलीज र। हा वा। अन वो एकलीज सांभळी दी। हाव नी। अन एकलीज सांभळ ताणी द्रौपदी केन लगी। काई? आज मार ससरेरो नामच सांभळी के लागो। वा। मार ससरेन आंखीती दिटी कोनी। आपण नाम सांभळी ती के लागो। नाम सांभळी दी छू, मार ससरेन नाम लेवाळो कुण छ, कुण छ? छे। अन वो द्रौपदी एकच वात की, दुसरो काई कोनी की। काई? ये घरेन मंदिर बनावे बाई मैं। तीरथेना कोनी जाऊ। ये घरेन मंदिर बनावे बाई मैं। तीरथेना कोनी जाऊ। ये घरेन मंदिर बनावे बाई मैं। तीरथेना कोनी जाऊ। रे। द्रौपदी केलाग, ये घरेन मंदिर बनाऊं ये बाई म। तीर्थेन कोनी जाणू है। तीर्थेन कोनी जाऊं। हा। ये पाच मालकेरो एकली नार। नार। पाच मालकेरो विचार अलग अलग जर हुयो हुये तो एकली सपादनी किदी। वाह। अन ऊ द्रौपदी केलाग, मार पाची मालकेर बापेन जना ध्यान किदेच केलागो। वाह, वाह। अन ऊ बाप हुयेच कत, म तोन दिटी कोनी। हा। केताणी ओ नारदेन की। काई? कते ती आयो तू, कुण से गामेरो? बोल भाई बोल। हा। ए मारे ससरेरो नाम का तू लेरो? वो छ तो कुण से गामे माय? बाई मा तीर्थेन कोनी जाऊं। ये घरेन मंदिर बनाऊं ए बाई मा। तीर्थेन कोनी जाऊं नी। ओ, वाह। जना ओ नारदेन केलाग, बापू ऋषी मुनी, हा? तू घरने मा आजो केलागो। वाह, वाह। अन मार ससरेन म दिटी कोनती। पण तू नाम लिदो छी, मार ससरो छ कुणसे जाग, छ कुणसे जाग। जना ऊ नारद केलागो बाई, हा, तार ससरो केलागो। काई? क्यों कोनी ऊपर छेनी आता है। वाह भाई, वाह भाई, वाह। बोल मामा। आधे मधे माडकी ओरी वात। बोल, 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 बोल। ऐ। वोन कुणसे जागे बाले जाऊ ए बाई मा तीर्थेन कोनी जाणू। ये घरेन मंदिर बनाऊ ए बाई मा। तीर्थेन कोनी जाणू नी। हो, वाह। जना ऊ केलाग, मार ससरो कुणसे गामेम छ? आणि कत छ? जना नारद केलागो, बाई, कुणसे गामेम छेनी। हा। न ऊपर जातू आरो, न हेट आतू न हेट आतू आरो केलागो वो न। वाह, वाह। अन ऊ मन खबर के मेलोच, खबर अजब के मेलो। पछ ऊ खबर जर के मेलो हुयो तो केलागो काई क्यो छे? काई क्यो? जना ऊ काई क्योच कना ऊ नारद काई कच? वाह। बाई, ऊ अतरीज वात क्योच केलागो, ओर नामेरो। हा। अन्नदान करेर छ, अन्नदान जब करेर। लातूरेर पिसा कस काय देखेर छ मन कसे कसे। हरी हरी नोट। अन्नदान करेर छ। हा। जना द्रौपदी येच भजन सांभळन। हा। मारोज भतीजो धोंडीबा। वाह, वाह। जाधव। आपणोज मनक्या छ। खतगाव। खतगाव वाडीपाडी तांडा। वाह। ऊ सदा लातूरेमज रच। हा। आणि ये भजन सांभळेवास लातूरेती आज केताणी ओर सामती 2125 रुपया, वो दिने खाती आदिमाया शक्ती आने खाती देन ओर मनोकामना पूर्ण करे। सेवालाल भगवान की जय। जना मात्र वो नारदेन। हा। नारद केलागो अन्नदान करणू लागच, पण अन्नदाने वास काई करेर छ, काई जब करेर। ए बाई केलागो। जना नारद केतनो बाई म खबऱ्या छू केलागो। एक हमाल छू म हमाल। मन जतरी वाते केच वतरीज वाते मालम, पण अन्नदान करेवास काई करणू लागच ई मन मालम छे, मन मालम छे। वो के वास तारे घरे मा बेटो। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। बोल मामा। ए हरी कृष्णा देवेती मोटो। आहा। अब पूछे सारू बलाऊ ए बाई मा। तीर्थेन कोनी जाऊ। ये घरेन मंदिर बनाऊ ए बाई मा। तीर्थेन कोनी जाऊ नी। हो, हो। वाह। जना आप कृष्ण भगवानेन। हा। अब मारे घरेम छ केनो केलागो, द्वारकेचा राणा पांडवा घरी। हा, याद किदी। अन वोर कन छ केलागो, ऊ तोन काई करेर छ जको ऊ किये, ऊ जम किये। जना मात्र दुरोपता केला। काई की? अब दुरोपतार न्याय ये चार भेने। हा। कृष्ण भगवानेन बलायर छ केलागो न ये हमारे बापेन, हमारे ससरेन। हा। जना ई विधी पूर्ण करतू आवच। जना। आणि ई गहू लोकुमा मोक्षेर जागे पर जना जायर हुई आणि विधी जर करते हुई भरपूर। तो मोक्षे पर जावच कच। हा। पछी मालम तो छेनी केलागो, कृष्ण भगवानेन बलाणू, कृष्ण भगवानेन बलाणू। जना मात्र। हा। ऊ दुरोपती काई किदी? एकले भाई ध्यान किदी रे। हा। लोभी वीरारा। ढिलो, ढिलो। कोण ढिलो रे? हा। एक नासी भाळिया भेन भाई। द्रौपदी हमकारी। के ना। कृष्ण भगवानेन। भगवानेन धावा कीदी। कृष्ण भगवानेन जना हमकारी जना कृष्ण भगवान। काई क्यो? हाके सरसी धाव कछे। हा। हाके सरसी उडी मारेवाळ बी भाई चावच। वसे भाई चाय। वसे भाई चावच। वा, वा। हाके सरसी उडी मारेवाळो, हा, कृष्ण भगवाने सरीको भाई दुनियाम छेनी। हा। अन धावा करेवाळ द्रौपदी सरीक भेन कती छेनी। छेनी, छेनी। जना ऊ बाटी खातो बेटो। खातो ही कोनी नारायण महाराज। बाटी खायन बेटो पाटा घाल दिनी। नेटका हानू बेसे ना लक्ष्मी। लक्ष्मी वाढन करतानी थाळी परात मुंडा कररी। कररी, कररी। अन आवाज काने पडण्या बरोबर थाळीन धकल दिनो। हा नो। थाळीन धकल देतानी निकळो। वा, जना लक्ष्मी केरी। पतिराज। भगवान। तम। जेवण तो करो क लागो। जना ऊ केनो, ई जेवण तो म लारती करू क लागो, मार भेन का हमकारी, मार भेन का। आगमाओ हरिया। वतेती उठो जको सुदो द्रौपदी कन आयन, बाई। बाई क लागो। तू मन कसेन बलाई, कसेन जा बलाई। जना ऊ केलाग। काई? भिया। हा। मार ससरेन क लागो म दिटी कोनी। पणन। पणन वोर नाम केतो आयच क लागो, वोर काई को अन्नदानेर विधी करेर छ कच। वा, वा। अन ऊ विधी करणु तोन मालम छ, तोन जा। मालम। जना ऊ केलागो बाई गच्च बेस क लागो वेंडी बाई। हा। अब गरीब मनक्यार घरेर माई कारण करणु के। तो काई न रे, तो काई करी? तो हिये भीमराव महाराज। कसेन बी? अन ई कारण गरीब मनक्यारो छेज नी। हा, हा। अन कृष्ण भगवानेन मालम रही, पाचेन घाल देन भूकी सुती हेरी। वाह। तार घरेम खायन काई छेई क लागो। हा। अन तू आवडा मोटो काम करू केरी छी। वाह, कृष्ण भगवान केरो। कृष्ण भगवान केरो, जना कवडा को मोटो छ क लागो, काम काई छ, काम। काई छ। काई छे वेंडी भेन क लागो। वाह। ये कामेन जर करेर विये तो। तो 1 लाख बामणेन जेवण खराणू लागच, 1 लाख बामणेन। जेवण खराणू लागच। आवडी हिम्मतवान कुणसी भेने छो या तम? हात ऊंचो करो। छ, छ। कोनी? छ। कोई भेने आवडी हिम्मतवान? छ, छ। आपणे भाई सोबत चार पामण डिगऱ्या भीमराव महाराज। तो। आपणे सोबत आप। हा। ये चार झिलकरीनच लेजो तू। हा। आपणी भेनेर घर। हा। हमार तो मन कच मार भेन। नारायण तो काई काम छेनी, वजी दुसर दी चार लिया के दे। ई फर्रो जको फर्रो कोंडळे नियर निया निया। पण दुसरं द्रौपदीन कृष्ण भगवान केरो तो 1 लाख बामणेन खराणू लागच ना तार ससुरो मोक्षेन जावच। वाह। जना द्रौपदी काई केरी छे? काई? ए भिया। हा? लाख कोनी रे, 1.25 लाख लिया मन तारी भेना रे भिया। लाख कोनी रे, 1.25 लाख लिया मन तारी भेना कदे भिया। लाखेरी बराबरी। वाह भाई वाह। तारी भेन करी। वाह मामा। मारे ससरेन मोक्षेन पूछाया। बोल, बोल। आसी वाते तो ना करे भिया, मन तारी भेना कदे भिया। लाख कोनी रे, 1.25 लाख लिया मन तारी भेना कदे भिया। हो, हो। वाह। द्रौपदी केला, भिया लाखच तो काई क लागो, 1.25 लाख लिया। तार भेन सुगेरी। ये लाख लोक खरायती जर मार ससुरो मोक्षेन जातो हिये। गौलोकुम जर जातो विये। तो वर म बोडी छू क लागो। वाह। अन मन तार भेन कच, तार भेन जब। जना ऊ केलागो बाई, 1.25 लाख बी लावूं छू, पण वो लोकुन खराय वास्तो तार घर काई चाय कोनी। चाय नी। बस मार घर काई जर न हुये तो काई करणू लागच क लागो। काई? काई छे क लागो, तार घर न जर लायरज हुये, तो। तार ससरेर विधी करेर हुये, हाव। तो तार चारी मालकेन चार दिशान मेल, चार दिशान जर मेल। अब चार देशेन जान काई लायर छ क लागो? काई छेनी क लागो? मांग मुंगान लायर छ। कोनी, मारन लायर छ। मारन। देशेन लुटन लायर छ। वाह। अन अगाडी अनुकूळ घरेम तयार करेर छ। हा। अब आपणेन आपणो चव्हाण साहेब फोन लगाडो। लगाडो। जना ये घरेवाळ तयारीम लागे, ये कोनी अनुकूळ कतराक लागी, ये काई लागी, ये केन। हावनी। પછી अनुकूळ जना तयार किदे। हा। जना येंदून शासुती हेगी की अतरा अनेर माही अतरा लोक खावच। अतरा महाराज, अतरा महाराज बलाणू लागच के। पछ ये बला लिदे। हा। जना वो अनुकूळेर बराबरी देखनच बला, जना कृष्ण भगवान क्यो तार घरेम अगाडी अनुकूळ जमा कर। वाह। पछ अनुकूळ हानू कोण देना किये जबरदस्ती? कोई देनी। मारन कानी हो पण लाणू लागच, लाणू जर लागे। चारी देशेन जान लुटला रे। लुटला रे, चारी देशेन जान लुटला रे। लुटला रे, चारी देशेन जान लुटला रे। लुटला रे, चारी देशेन जान लुटला रे। चार भाई जाओ चारी देशेन। ओ, आला, हा भाई। ताणी लाओ मोटे राजेन। हानू बोलो रे, ताम चारी देशेन लुटेला रे। लुटेला रे, ताम चारी देशेन लुटेला रे। हो, हो, हो। जना चार देशेन लुटेन मेल दिनो। चार भाई। चारी देशेर। हा। चव्हाण साहेब। वा। चारी देशेर चार वातावरण लायो। लाये ना, एक, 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 एक। लाये कच। हा। चारी देशेन मेल दिनो। हा। भीमेन, नकुलेन, अर्जुन। अर्जुनेन, सहदेव। हा। येनुन मेल दिनो, चारी देशेन जान चार भाषा लायो। वा, वा। एक एकलेन पूछो तमेन काई काई घडो जको को कलागो। वा, वा, वा। जना देश लुटेन गे जना आपणेन तमेन कुण मारो जको तो केणु नी भीमराव महाराज। हा, कमीत कमी। खर बात। तमेन कुण मारोच काई न जको को कलागो, निदान तम केनी मारन आयो जको को। हा। काई छेई बापू कलागो, एकलो केतनो काई छेई कलागो। हा। बंचगो जुगेन डिगरे आयो। काई वेगो? वेगो काई? काई छेई कलागो। हा। हेटेर नानक्या भाटा ऊपर जा रे। मोटे भाटा। अन ऊपरेर मोटे भाटा कलागो हेटा। हेटा रे। कुण क्यो? ई अर्जुन के दिनो। अर्जुन के दिनो। ठीक छे कलागो, बेस के दिनो। वा, वन बसार। ओरो विचार केनी कळो कोनी। हा, लारती कळस। पछ वो बसार लीधो। वा। दुसऱ्यान पूछो, कु तारो कु हियो कलागो। काई छेई कलागो, आसवाळ मारी, आसवाळ मारी, बंचगो चुके ना आय चुके लागो। कु काई बंचगो तू? तू कु काई बचो? काई छेई कलागो। हा। एक लकड़ी हेती वन पकड़ेन हुबो केन बंचगो। बारकीस लकड़ी। ओरो अर्थ कळो कोनी, बेस कलागो अब तू। हा। वजेकलेन पूछो, तार काई छे कलागो। वा। मार काई छे कलागो, दी वावडी सारखी छे। सारखीच छे। एक वावडी सूक छे। आणि एकीम पाणी फुल। आणि एकीम पाणी फुल छे। वतळरी छे। वो वतळरी जेर माई पाणी कोई भररे कोनती। आणि वो माई। आणि सुकारी जे वावडी बारकीस वेरी कर मेलेस कलागो, कचोळी ती पाणी भररे, कचोळी ती पाणी भररे। चौथान क्यो? अब ये से वाते जना हनु पूछ लीधो। वा, वा, वा। ये वाते पूछलेन, सेरी वाते कनज मेल लीधो, केनी कळरी कोनी हो। हा। कृष्ण भगवान पूछे, ये से वातेरो विचार काई छे, विचार? काई छे? जना कृष्ण भगवान क्यो, काई छे रे कलागो, आजेरी वाते छे नी। आहा। ये वाते जे केच कलागो, ये वातेर जे विचार कर रे छे। सतीवेदेरी वाते छे। अभी सतीयुग छे कलागो। हा। मुंडा कलियुग आयवाळो छे। आंग दोपार वेग लागेवाळो छे। अन कलियुगेर माई कलागो। हा। ये घटना घडेवाळी छे के नी, ये के देरेस कलागो तमे। हानु काई? पछ काई वात, ई पहिला जे केव कलागो, नानक्या भाटा ऊपर जा रे। हा। अन मोटे भाटा हेटा हेटा रे। काई छे कलागो, जो मनक्या आमदार खासदार हेगो ही। वा। वन लोक पटकेवाळ छे। अन जे सरपंच ही वन आमदार करेवाळ छे। एक वात हेगी। ये नानक्या जको छे कलागो ऊंचो जायवाळ छे, अन मोटे जको हेट पडेवाळ छे। वा, इदे काँग्रेस। ये आंगेर कलियुगेरी वाते आज केतनो कलागो। बस काँग्रेस हेट पडगो ना बीजेपी पडगरी। ये पछ नानक्या ती मोटे ऊपर, हा। नानक्या ऊपर जायवाळ छे, मोटे हेटावाळ छे, ये वाते केतनो छे। वा, वा। पछी दुसरो लकडीन पकड़ेन रोज चुक्यो जको कलागो, आवडा आंगोळो मारे जेम से घरदार वडगे। हा, लकडी? लकडी कु काई रेगी कलागो। हा। लकडी काई छेनी कलागो, लकडी दुसर छेनी। हा। जो राम नाम लिये जको। वतराज मनक्या कलियुगेम तरिये केताणी केरोच कलागो, राम नामेर लकडी जो मनक्या पकड़ लीधो छे, वो बचिये। वो मनक्या तरिये केन ये केरेस कलागो। हा। पछ वो दुसरो वावडी माहिर कलागो। हा। वावडीर काई छे कलागो, दोई वावडी जे छे। हा। एक श्रीमंत छे, आणि लखपती छे आणि एक गरीब छे। वा। वा, पण गरीबे कन ज्ञान छे कलागो, गरीब ज्ञानेती वाते बोलरो छे। हा। केरी संसारेम अंगार लगाडरो कोनती। वन जतरी बुद्धि दच वतरी केरो छे। केताणी। वो गरीबे कन जाताणी चार लोक बेसेवाळ छे। हा। अन जे पिसावाळो छे कलागो, वो केरी कामेम पडरो कोनी, अन केनी काई पडरो कोनी, वो पिसावाळे कन कोई जायवाळ छेनी। हा। हानू केताणी ये वाते केरेस, आतरी वाते के दिनो। हा। अन वो चारी देशेर माल लुटलाय जना कच। काई कच? अभी माल हेगो कलागो। हा। अब माल हेगो तो दुसरो काई छेनी। हा। अब कलागो से गामे माहिर बामण बलाओ, गामे माहिर बामण बलाओ। गामे माहिर बामण बलाय बसारे पंक्तेन। हा, मोजे। अन भीमेन मोजन लगाडे। भीमेरो कामच रहू। भीमेर काम खांदे पर तंबुरा मेल लीधो। अन बामणेन मोज। एक, दी, तीन केतो गयो। हा, धन, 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 उका धन, धन चाल रो। हा। 22,800 कम पडे। फुटो करम आप। आपणे वायाम जर एक लसणेर अद्रकेर कुणसी न लाय। हा। तो बामण काई केतच, भागते चलो। ह्याच्यावरच भागते। जो कृष्ण भगवान 22,800 म कमी के देवाळो। हा। 22,800 मा भाग जाच केवाळो र। पण द्रौपदी डगरी, भिया कतरा कमी पडेच के लागो। 22,800। अब रेद नी बाई, रेद कोनी, लाख केवची के लागो। लाखच आहे। एक बी जर कमी पडोन मार ससरेर विधी पूर्ण न हेती हिये। मन जमेवाळो छे। मार ससरो मोक्षेन न जातो हिये। तो? तो म आवडी विधी करन काई चीज छ के लागो। हा। तो 22,000 जे कमी पडगेच केरोची। हा। वो भी भरती कर, वो भी भरती। कर। श्रीकृष्णेन काई मालम छेनी काई? जना कृष्ण भगवान केत न बाई। हा। वो भी छ के लागो। छ, छ, एक जाग छ। तार दी मालकेन मार सोबत मेल, दी मालकेन मार सोबत। मेल। वंदूर वर दी माटीन लिदो। केन ले जायची जेन ले जो के लागो। लेजो भिया की दिनी। दिटो, एवढी एवढी दिटो। हा। एवढी एवढी दिटो, बाकीरेन बारक्या बारक्या दकारे। वा, वा, वा। सटकान देखणू को लागो, कोई मुंडा गेती दी चार मेले सरीक बी हिये। तो ई सोसले सरीको छ केन भीमेन लेलदो। हा। अन बाण मारेन निचानेर माई अर्जुन तरबेज छ केन अर्जुनेन लेलदो। छत्री मारेवाळो। अन तिन्ही भळताणी। हा। अब कत जारे छ? कत? तिन्ही भळन जारे जरासंध रे। हे तिन्ही भळन जारे जरासंध रे। तिन्ही भळन जारे जरासंध रे। हे तिन्ही भळन जारे जरासंध रे। तिन्ही जोगी वेगळं भळन। जरासंध रे घरे ना तिन्ही भळन जारे जरासंध रे। जारे जरासंध रे। हो, हो। तिन्ही भळन जरासंधे कन जना जारे। जारे, जारे। ये तिन्ही भळन जातू वळा। कोण कोण? अर्जुन, भीम, भीम आणि कृष्ण भगवान। कृष्ण भगवान। फक्त गामेर भारच निकळे। निकळे। गामेर भार निकळे, अब कु गत कु हेगी कु। ये आपण फरे होते। गत कु हेगी जको कु। हा। म आये जना आपणो चव्हाण साहेब। काई केरो? म आये जना आपणो चव्हाण साहेब मन ओळखो कोनी। ई महाराज कोनी, नारायण महाराज कच्च केरो, मनच। नारायण महाराज कच्च केरो। कनच बेटो रो। कमाल। म छू नी। हा, हा। टी शर्ट पर येतो नी। म छू केरो जना देखरो छ। आप देखो नी। Pattern T shirt का म गाडी चलारो छू, औरंगाबाद ती आरो छू, मको RTO मारटीओ पकडेन धोती वाळेन फाईन मार दच। केन फिट पेर मेलो ई। केन म पॅन्ट पेरला, मन ओळखो कोनी। सिटी माहिरो। जू ये कृष्ण भगवान भार तांडेर भार लेगोन के लागो। हा। तमारे डिले परे कपडा काढो के लागो। कस काई? ई कमालच छे। अरे ये कपडा म धोती पेरलेन आयो तो मन चव्हाण साहेब काई के देवाळो, नारायण महाराज ईच के देवाळो। हा। पॅन्ट पेरलेन आय केन ओळखो काई? कोनी। जू के लागो, ई नेहमी देखे दाखे कपडा आपणेन ओळखलच। वाह, कृष्ण भगवान। आज कपडा वतारेर छ के लागो, दुसर कपडा पेरेर छ, दुसर कपडा। पेरेर। कुणस पेरेर छ? कुणस भगवा? नानकीस धोती घुगुळा टोपी हो। तिन्ही देवा बाळगे जोगी। नानकीसी धोती घुगुळा टोपी हो। तिन्ही देवा बाळगे जोगी। हे जोगी बणताणी जारे जरासंधे कन। बोल मा बोल। जरासंधेन हाक मार रे जान। बोल, बोल। आले का ठोकरे जा जोरे जोरे दी हो, तिन्ही देवा बाळगे जोगी। नानकीसी धोती घुगुळा टोपी हो। तिन्ही देवा बाळगे जोगी। हो, हो। वाह। जना धोती पेरली देन आलेक ठोके। हा, हातेम कमंडू ले। तमार सामू आते ते गाडी हो, आगाडी। ऑटो मांगे। इबीत खिचली दे। एवढी आईनी। एवढी आईनी काय को? एवढी जंगम। हानू को आईनी रे। चाकुरे ती परस। आवाज किती नी पस। वाह। कोनी काई काकेन केरी कोणती हो। कोनी तांडो गंदू। कोनी क्या? ऑटो मांगेवाळ केरोच काय? ऑटो मांगेवाळ। आवते परबाती, परबाती। परबाती, परबाती आते ते। हा। अन आलेक ठोकते ते हो। काई केरो? अय साहेब पा गरम भिक्षा केते ते। हा। पण जू ये जान भिक्षा मांगेवाळ भिक्षा मांगरे छ जना ऊ जरासंध दानशूर र। ए, कमच। ऊ दानशूर र, ऊ केतनो एनो काई लागत जको देना को लागो। पाय करीन केरो हाते टेरेन। काई लाग जको देनाको। देनाको कलागो। आ मांगेन आय जना काई लाग जको देनाको ना लेलेन डगर जाणू क ना दादू। हाव नी। जना कृष्ण भगवान एवढी ती वो जरासंधेन काई, ए! हा। तारे आत राम भिकारी छेनी। हा, हा। तारे कन काई मांगेन आय कोनी। बोल, बोल। वचन देता तू तारे हाते दियो। देवे बाळगे दोगी। नानकीसी धोती घुगुळ टोपी हो। देवे बाळगे जोगी। हो, जना तार अतरा भिकारी छेनी के दिने। भिकारी छे तो कशेन आयचो पछ? पछ कशेन आयचो कलागो? हा। काई छे कलागो? तार कन मांगेन कोनी आय। काई करेन आयचो? तो खाली वचन दे। हा वा। वचन लेल दे। हा। अन वचन लेले ताणी जना हाते हात मार दिना, जना कृष्ण भगवान कच, दुसरो काई छे कलागो? वा, वा, वा। हमार तीनी माईती केरी सोबत, एके सोबत तू लढाई मार। हा। बातू पड के रे। बातू पड, काई कर कलागो। हा। अन तू जर हारगो तो? तो हमार एक दाड वात मान। हा वा। अन हमार माईरो जर कोई एकलो हारगो तो आयुष्यभर तारेच घर कलागो। हा, उ तो तबेज र लढाई। जना लढाई तरबेज र, लढाई करेवाळे मनक्यान काई छेनी। हा, नुच हमार दादा राय नी लंबू छे। हा, अब आपण चव्हाण साहेबेर भतीजो। हा। चव्हाण साहेबेन केरो छू। हा। वसे मनक्यान लढाई काई? परवा छेनी। परवा रेनी। हा, हा। जो जरासंध केत ना अभी लढाई वातच केरोच कलागो तो हुबर जा। वा, वा। केर सोबत मारू ई कळेनी चालो। हा, वनी। अर्जुन बारक्यासो दकारो, कृष्ण भगवान वती पातळो दकारो। अहो, काई रमू। आणि येंदून दोईन मारो तो कलागो मार काई इज्जत रेनी। पटको तोही इज्जत रेनी। आणि म पडगो तो इज्जत रेनी कला। हा नो। जाडेन हात दुकेन भीमेन देनाको। वा। जाडेन हात दुकेन भीमेन देनाको, हात देणू केन, हा। न देणू केन। हा वनी। ई कळी कोनी। वा, वा। अब एवढी दर्शक जाऊचो हमार याडी भेने सामू। हा, जरा। हमार याडी भेने सामू, हमार याडी भेनेन भीमेन जू कळी कोनी वो। हा। जरासंधेन जू कळी कोनी जू तमेन बी वात कळेनी। वा, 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 वा। तमार चव्हाण साहेब, तम मारो छो कोनी? मारेनी। कोनी? मारे, एवढी मारो नी केना सट छ। हा। कळा परत देखलं नी? कोनी, कोनी। हा। का मार खावच हमार सामुरी वाते केरो। हा, हमार एवढी सामुरी बाई का वाते खावच। हा। ये जे, येन का, जरासंधेन कळी कोनी जू येंदून वाते कळेनी। हा वा। जना येंदू पर एक भजन छ आपणो गोर। काई? मारी बाई, तम सोनेती पिळी छो। ए, मारी याडी, तम काजळती काळी छो। बोल। तम ढेर दाडी धोकावाणी छो, पण करणीती मुंडो चेतावाणी छो। मारी याडी, तम सोनेती पिळी छो। आजी वागोय नी तो काजळती काळी छो। तम ढेर दाडी धोकावाणी छो, पण करणीती मुंडो चेतावाणी छो। हो, हो। काई क्यो भजन? मारी याडी ए, तम सोनेती पिळी छो। आची वागो ए। नी तो काजळेती काळी छो। वा। तम ढेर दाडी धोकावणी छो, पण करणीती मुंडो थेचावणी। करणी कतो तमेन जादू टोना वाटेन लग जाय। कोनी, कोनी। ऊ करणी कोनी। हा, हा। तम जे करणी करो छो, तमेन मालम छेनी, ऊ करणी हम कररी छा के। वा, वा। अन वे थेचेन लागे तो कोचो हम काई किदे हिया कशेन थेचे हिये। हा, पण येंदेर पण अन ई करणी जको कररी जको करणी कुचू। हा। करणी कुणसी करचे? कुणसी? तम जे करणी करो छो या। हा। जना मालक। काई कच? जना मालक हमार। हा। चव्हाण साहेब जना लातूरेती आय, कदेती बी आय। आयो। तो हमार भेन काई केणो? काई केणो? आण्या बरोबर लोटा पाणी थंडो देनाकणो। हा। माटी मनक्या रीस चव्हाण साहेब तळवा सामून निकळ। 50%। हा। हसरो कोनी? तम कनाई बी देखो, माटी तळवा सामुती बाई मनक्यार, आता मुळे सामुती। हा। बाई मनक्या आपणेती रिसागी तो अन भांडणू कोनी, मारणू काहीच कोनी। न करणू अन फक्त। ऊ जेवढी सुतीच ओवडी डगर जाणू। हा। अन वर मुंडी पाडन आपणे गोडेप मेल लेणू। वा। गोडेप मेलन फक्त वर मातेम हात फेरणू। काई केणू? काय रिसावस का? थांब, थांब, थांब। काई हेगो कच? हा। पण काई हेगो? जना गच बेस। हा। कच एक दी बार। पण ढेर नी। एक दी बार कच। हा। जना केणू, कनी, कनी, मन काई हेगो जको तो ककेन गचपच फेरणू आता। हा। जना नरम गार पड जात, काई कोनी, तारे याडी जको, तू ओवडी डगर जायची, तारे याडी मन आचच बोलो। पछ वो मुळे सामुती रीस निकळन आपणेन सेके दच। हा। अन माटी मनक्या जना रिसा जावच, माटी मनक्या रिसेती आवच ना तम रिसेती न रेणू। न केणू। एक थंडो लोटा पाणी लेणू, वोन झला देणू आगाडी, बोलणूच न। हा, हा। वो पाणी टांगे पर रेळ कतराई गाळी दे। वो टांगे पर रेळण्या बरोबर आद रीस कम होच। थंडो पाणी। पण माई बेसगो को तो पूछणू न। हा। चा करन लियान एक कप देना। गप केसीन। जना भी वोजी काई न पूछणू, चा पी लो। बस शांत। कतो सोयन दर्शक आराम करके घाल देणू। वाह। वत सोगो। हा। कतो वर टांगे सामू बेस जाणून वर टांगे पाडन आपणे गोडे पे मेल लेणू। वाह। वाह, वाह। आपणे गोडे पे मेलन गच टांगे दाबजू करणू। हा। गाडी नुच करोच वाटरोच। आज घणे नाराज हेगे कच। काई वेगो तमने न? सावकार मावकार पिसा दिनो कोनी काई? काई हेगो कच। जना ऊ तमेन मीठेपणेम सेके दस, काई कोनी, वो मन दुचुक्यान बलायो तो दिनो कोनी। आजी डबल पूछेरो वन। पण वोन दिनो कोनी जको रीस रच न तम वागणे एवढी तीच काई कोचो। वते ती आवाजू। हानू दिटी। ये फुले। तमेन चश्मा मेश्मा लागे नी पण मुद्दाम। हा। डिगरे खारोखार मुंडो करले। की म ईच का तो चलावरो के। आपण चव्हाण साहेब वतेर रीस रच क न। हा। अन आता वजी हारोगार मुंडो करले डिगरे काई कच। बस वो काई कच। मारेज नी, अजिबात मारे नी, कोई हिम्मतवान माटी। हा। तांडरी एकली घरेम छ जना मारे चाकेन क्यो तो कोई भी छाती फात मेल। हात ऊंचो करो भेना। मामा हात ऊंचो करे लगा। मारणू है नी अंदुन एकली। हाव नी। हा। आपण मनक्यार मुंडाक माराचा न आपण इज्जत रकाडेवास मार खाओ। वाह। तम घरे मारन देखो, तमार अजिबात एक सदा मार खाई नी। हा। मामान तमने घणो मार मेली। ई लगाडो रे। कोनी, हा। मन घड मेलीच वात के। ऊर मार मेलीच केनच केरे छो तम। 70 किलो, 30 किलो शेर भाई। मन घड मेली जको वात करो। माय अजिबात मार खाई नी का? हा। आपणे ती दुप्पट ताकत छ ओर माई। हा, शक्ती छ। पकड लीधी तो छोडे नी। शक्ती छ। अन लोकूर मुंडा का येरी इज्जत का घालू के मत, मत केव कर। लार पड जाईस। पच वो मारू कजना। हा। यंदूर मुंडे माईती निकळ जाणू नी। मत, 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 बाल बच्चा चुकेन माई धान जाणू। हा, हा। माई जाय नी। अंग। मारे चिका। होटो सरक। मारे चिका की। की। कतो होटो सरकत बापड़ा। वर हात उमड़े नी। आजी भी होटो सरक रोज। वो होटो सरकत नाही अंग। मार नी। मारे चिका। हानू की तो की कसे भी बेजाई नी। हा, आजी अंग। अंग जाव जुजू पर जान खरे बापेरोज हिस्तो मारकच। अभी काई लबड। दुसरे बापेरोज कत मेन मारे नी जू छोडे। एक वट्टान मेरज गाल पकडे। जेरवाज भजन क्यो। ए! मार याडी। बोल भाई बोल, बोल इलास। सेवा करती दाडी। बोल, बोल। ओरे नाही कुण करारी जो जना करारी ते मुडो ते सवाणी। मारी याडी दासोरे तिसरी छा। आजी वागो नी तो काले ती काळी छा। ढेर दाडी धोकावानी जो बड़ा कराणी ती मुडो ते सवाणी छा। ओ! वाह, वाह। तमारेज नी आया। हा। तमारेज नी आहे की जको। हा। तमेन याडी केरार छ, याडी केरेच काय बाई आता तमे? कोनी, हमने ज्यादा मम्मी केरे छ। सामकी याडी एकलेच बेटान जन्म दिनी। पण सारी जग याडी केरो। सेवालाल महाराज कुंवारो रेगो पण सारी 22 प्रांतेर लोक बाप केरे। बापू केरेच। अन हम औलाद जणी जको हमेन बाप केरे कोनी। काई केरे? पप्पा। मन पप्पा। हा। वन मम्मी। अरे वो हेगो जको हेगो, वो तो चव्हाण साहेब, मम्मी केन कच ईज आपणे समाजेन कळो कोनी, मम्मी केन केणु जको। अन मम्मी तो अन ये तम सिटीम ले जान नास की देचो से मम्मी न पप्पा केरायरो। चव्हाण सरे सरी। सरासरी याडी बाबा केतो नी। अरे, याडी बाबार छोड। हा। नास येच की दे। हा। आजी वने परत लायो। सिटीम ले जान की दे, वो सिटीम कोरी सोबत री। अन लाज वाटे। अन वो कोरी वो कुंडान केरी। हा। माय मन नको रे बाळा। हा। माय हे म्हातारं नाव हाय माय। नको। मला मम्मी म्हण। मम्मी। बाबाला पप्पा म्हण। Daddy. पप्पा। डॅडी। डॅडी म्हण। वा। मम्मी केन कच अमेरिकान इंग्लंड गेतो कळच। हा। जे मनक्या मर जावच, डेड बॉडी। वो डेड बॉडीन मम्मी कचो। वा, वा। पण तम जीवती छो क मरी मराई छो, तमार तम तमार तम तमार तम देखो। मोबाईलर वात सांभळे तो चव्हाण साहेब, मोबाईल। हा। हॅलो जे केरेच आपण। पहिला स्टार्ट। ऊ कुण छ? कुणसी देवेर नाम लेरे छा आपण? पहिला। पहिला मोबाईल मार भेन पाडी काय हालो। हा। वजेक छोरी पाडी काय हालो। वा। ई मोबाईल जे काढोच, ओर तांडरीर नाम छ हालो। हा। सारी स्टेटे मार। आणि माइंड लगाडो, मार तांडरीर नाम सारी जगेर मुंडेम रेईचा। रेईचा केन लारती। केन पहिला शब्द हॅलो केऊ। आणि लारती जय सेवालाल। आणि लारती देवेरो नाम, लारती देवेरो। नाम। केताणी, हा। काई वातेरो विचार आपण किदे कोनी। किदे कोनी। कुणसी वाते शिकायर छ? वा। वो वाते शिके कोनी। हा। जेर वास आपणे समाजेर माईरी वात, काई वाते यार भुलागी। काई दबरी जको अमलेम लेईच आहे। वो दबरी जको वाते के वास एक दीस शब्देरो भजन करू छु। वा। अन मार वेळ हेगी हिये। वेळ। ज्यादा, हा, वेळ न लेता। वा। एक आपणे गोरमाटी समाजेम का, वा, गोर जन्मेन आयचा, आपण गोरमाटी समाज काई होतो। अन केत काई करतो तो। काई करते ते। हा। येर वास मात्र एक दी शब्देरो वर्णन, दी शब्देरो जा। वर्णन। तम भुलगे पेनारी धाटी नायकरा। कुण की गोरमाटी रे। भुलगे पेनारी धाटी नायकरा। कुण की गोरमाटी रे। आपण भुलगे पेनारी धाटी नायकरा। कुण की गोरमाटी रे। पेनारी मारी याडी रे रे रे। बोल बोल। घुगरी टोपली मातेन। ए वा भाई बोल। हा, हा। वो घुगरीन घाल दीदी आटी नायकरा। कुण की गोरमाटी रे। भुलगे पेनारी धाटी नायकरा। कुण की गोरमाटी रे। हो, हो, हो। तम भुलगे पेनारी धाटी नायकड़ा। कुण किये आपणेन गोरमाटी? कुण आपणेन गोरमाटी किये? वा, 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 वा। गोरमाटी का? अब परल आपण नायकण याडी छे की? नायकण याडीच केलं नी जाय रे। ये बापूर बोडी छे नी? हा। अब ये बोडीन मेलन ये वर बेटी जको मार भेन। भेन। बेटी दे। हा, ये बेटी। हा। हा। याडी वोन किये के ना? परलीनच कस। मुसलमानेरो कुंडा। हा। अब आता कोई भी, हिंदी मज कानी क। आता तमारेच गामे। किधर जा री लंबाड़े की याडी तो किये, लंबाड़े की कानी क। हा, पण याडी केरे। याडी केरे। हा। अन मारे भेनेन। काई कच दे? याडी कच का कोई? वो मार माऊलीन घडकी जको वात केरो छो, अब कॅन्सर हेगो जना। वा। कॅन्सर हेगो, औरंगाबादेती पुनान लेगो ओन मन, पुनार माई, वो बारकी चेड्डी वाळ गंडगी ओन। हा। या या केवाळ। वो या या केवाळ आवच होत। कतेर भाषान खाई निको। वो या याच केव करच हो। हा। कुणसी वातेन या या। जना म ओर लार लार जारो, या केरी जना। हा। आपणे मराठी में या कतो आजो केरवात नी। हा। बरोबर। दादाला मालम चोरी आया। हा। ओ, माई माई म जारो जना, what, what की। हा। म क्यो काय, म काय कतरा चुकाय, म कोई what का की? काय गदा मदाच की। हानू केदिनी। हा। पण ओर सोबत ये मारी वागण्यान लाग मेली। हा। येन मालमच छे, ये मन मालमच छे नी। ई जारो वत भाडा मारो न, ई पुनाती आत भजनेन आरो। भजनेन म डिग्री आरो, वजी डगर जारो न, वो रूमेर माईज रहो न, वो रूमेम वो दोस्तणे हे मेली। का कतो एसीम रकाड मेलो ई। या, म एसी रूमेम रकाड मेलो, कॅन्सरे वास तडके मत के जना। हा। वो भळगीचन ओर सोबत जाताणी, हा। राईट ऊ जसो किदीच वसो कर मेली। वा, वा, वा। पण वतराज की ऊ बारीक पेर मेली, आणि फिट हेटेती उपरताणी पेरन आवडा को टाप पेर मेली। वा। मुंडो बांध मेली। हा। अन म एवढती भजनेती ग्यो छून हानूच हात किदी। किदी? मन हानू हात किदी ना, शाळार कुंडी छे मको, या, हा। शाळान वेळ हेजारी ही। बेस। भलाई बेस जाकेन बसार नाको। वा। अब दूसर परक्या कोई भी आपणे गाडी बेटो तो चव्हाण साहेब, एक येतेर तो जागा छोडन बेसच। हाव नी। जको बेटी जको मन खेटन बेसगी, मको काई बेसरम कुंडी छे भाम कोई। हा। हा। वन काई, वन मा वरोच वन मालम। वन पण ये मन वलकाणी आरी कोनी। ई मुंडो बांधन जी मेरे टीम कर मेली। ई बेसगी जको बेसगी। हा। उतरेरो नाम लेरी कोनी। हा। हा? का उतरेनी मार पिछोच। कालीज डगरगी, से डगरगी। से डगरगी मको नी, पेशंट मारो घाबरन वजी मर जाई, केन सोबत लेन फररोच केन। हा। ई वात काई हेगी, मार मन विचार करे करेम गाडीन स्टँड लगाडो छू, आडो किदो। आल्ला दी। उतरन हुबरगी। हा। उतरन हुबरगी न मुसलमानेर बागवाने कन गी। वा वा। केळा वाळे बंडी। दोई बंडी वाळ जर एक जाग केळा वेच रे ही। तो भाव? भाव दी रच काई वंदूर। एकच भाव। येरकन पूछी 50 केवो जना परलेकन गी। वाह। ऊई 50 केवो जना लेलेन, दो हिजडा हानुच केरेच के लागो ये। हा। वरेच। लेलदी 50। परलेकनच। अन 50 लेलेन, ई वरलो काई कच, आगे, मेरे मोज अच्छे नहीं थे की? देख। जना, इदे मन आगे केरोच के लागो ई। हेल रे हेले। तारो सत्यनारायण मांडवा पड़े, छी तो कुणे मको पीछो पकड़ी दी मारो। हा। तू कान नी मको, तू छी कुण? दी चार बेट बेटा होलो बोलकाणी आई ना, बोलकाणी आरी कोनी के लागो तो। तारो भलो हे जा, उतरा तो बदनामी मत करे, छी कुण? मुंडो काढ। मुंडो तो छोड़ मको। मुंडो छोड़ी चव्हाण साहेब, मारन फोड़ मेले हिजू लालो बुंद कर मेली। हा। कुण फोडा को तार मुंडो? याना लिपस्टिक कच के लागो, मुंडो फोड़ेच काई के लागो? हा, कनाती करी जी। लिपस्टिक लगाड़ में। हा। बाका हेगो लिपस्टिक केतो केतो ध्यान दिनो जको बापणी से कतरा मेली। वाह, ई काई हेगो? केमो किदे जना तो तार एक भी गेते कोनी, ई कना ढकर गे। हा। ब्यूटी पार्लर एम करच के लागो हनु। हा। हा, वो हेगी तो हेगी। ध्यान दिनो, फिट प्याट, आवड़ा को। तारो सत्यनारायण मांडवा पड़े ये। कपड़ा ही दकारो खा। आ 6 महिनाती ऊ सोबत सजनाती येच पेरन फर्री चुक लागो। वाह, वाह, वाह। अब तोन कुण वळख, कुण? वळखे का? अन वळख तो वळखे यार छोरी सगाई राजी। वत्त कान मार बारकी छोरीन देखेन आणो लो। हा। मार बारकी छोरीन देखेन आया जना छोरीन पाणी देन मेणोक नहीं। देख अभी। ई बापणी मापणी कटा ले, लोटा ले, वत हुबर की। वाह, वाह। तार सरीको चव्हाण साहेब आयो ढीलो। हा। अन महाराज। महाराज। ई छोरी। ये छोरी छ के लागो। हा, येई जमच केरो। न कपाळे पर निशान छेनी। हा। न टांगे दकारी कोनी। हा। अन ये छोरी, हा, येरे वास बलाय चु मको, येनच कर ले जाओ। पण जना तमारी बायलेकी व्हायान आवजाच, जना याडीन कुणसे कमीत कमी रेणू, कुणसे ये सदा आपणे समाजन कळो कोनी, ये सदा आपणे समाजन कळो कोनी। केतानी पेनार धाटी का भूलगे केरो छु। ए काचे कोरी बलिया वागड़ी याडी री। हा भाई बोल। काचे तळका मार मारी नगरी। हा, हा। वत वाग मारो डडारी नायक रा। गोर माटी रे। भुलगे पेनारी धाटी नायक रा। गोरे माटी रे। दादी दादारो बानो मारो नाळी। ओ भाई। वाह भाई, वाह। मारा बंदी गळे मा साकळी। बोल, बोल। फेटा भांदना निकळे गोर माटी। नायक रा कुरे गोरे माटी रे। भुलगे पेनारी धाटी नायक रा कुरे गोरे माटी रे। हो, हो, हो। जना मात्र, हा। पेनार काचे कोडीर का केरो छू। देख। अब आपण बोडी छे नी? मोट बोडी। अब बोडीन पूछू छू। हा, याडी। हा। बाई, तमार तितरी कतरी छे? कतरी छे? हा, कोनी? आप तार कांटा बार भी घाल मेली वन तितरी केरी। से घुमटेन घाल मेली वन तितरी केरी। वन तितरी कोनी। Main, main. तितरीच तीन। वाह। आपणे गोरमाटीरी तितरीच तीन। एक गोर तितरी तमार बापेर, हा। एक तमार भाई, आणि एक तमार मालकेर, एक तमार मालकेर। पछू मालकेर तितरी कुणस? हा। तमार कपाळो जना नकामो न दकायचा के जे घुंगटे बार जोडी जको टिकी। एक। वो टिकी बार तितरी रच। हा। आणि वो टिकी जे टिकीर माई एक लालो टिको रच। रच, रच। बारीक। तमारो कुंकू उलागो तोय वो टिक्की पर एर टिको दकाणू मालकेन। वाव। अन जत लगू तमार मालकेन कपाळो दाडी उठन परबाती भरोभरा दकाव कोनी। हाव। एक दाड जर देख लिदो कच मालक, तो 42 दाड आयुष्यर कमी होच कच ओर। अब कतराक दाड कपाळो नकामो दकागो तो। कतराक दाड दकाड़ी वे, तमार तम देखो, हम देख के। कोनी, ये दकाळा केन दकाळरी कोनी? हाव। अब वही गलत भी छे न रे। गलत कोनी, वो बात एक कुहेगी। हमार मालकन लगाड़चू बारकीस। वाह। बारकीस लगाड़च न, वो काय कीदीच, मार गाडी बेटी बेटी हानू हात करन मार हानू घसना कीच काय को। इन म जा रे लार लार। हानू घसना के न उतर गोचू मन, ये दोयान हुबे रे महाराज, चा पीवा के लागो। हाँ। चा पी दो, ई छोरा लार रे, ई भी लार रे, वाह। दोई जणा आंग जा रे। हाँ। ये दोई हंस रे, म केरो का हंस रे छो? हाँ। काई कोनी महाराज, तम हंस रे छो का? काई ना। हमारी बाई मनक्या का माटी मनक्या कोई के लागो कपाळेन लगाड़च। तमार सामू ढेकरेन का लगाड़ मेले के हंस रे छा का। हाँ। क्यों काई लागो ढेकरे? कोनी तारे बार ढेकरे बार। हानू दिटो। हा। जो मार ढेकरे बार लागरी न वोर कपाळो नकामो। वाह। सिस्टम छ काई केरे? वोर कपाळो नकामो, दुसरो होटलेवाळो केरो, नारायण महाराज तर जित्ता हाय न ह्या बाईचा कवा मेले क लागो। कवा खलसून गेले के। पण तम हातेती मार नाकन 42 दाडा आयुष्य कमी होच। मतो बाई, पण हनु ऊन हे वासकेन तमार डोकरा, उ तितरी बांधो तमार मालक। हाव। उ तितरी बांधो तमार आते कपाळे पर रेई चाय। हाव। एन त्रिकुटी कच। हा, त्रिकुटी। ये त्रिकुटीर माही जना तमार आतु टिकी रच, वो टिकी बाहेर लालो टिको ये माटीर नंजरेन पडच केताणी वो मालकेर तितरी। वाह। बापेर तितरी छ, मार बेटीरो पेट केनी न दकायचा। केन पेटे। केन तमार जे पेटी। कांचळी बार पेटी रच। वो बार एक। वो पेटी कांचळीन ऊपर वडेन न देणू केताणी वो बार एक तितरी। वाह। अन पेट न दकायचा के। अन भाई? अन भाईर तितरी तमार कन भगवान 10-12 वर्षेर बाद दी वस्तु दच। हा, वो वस्तु। वो दी वस्तुर इज्जत कोई न देखी चाय के, अन भाई दिनो जको तमार कणशा बारेर तितरी, कणशा बारेर। पछ ये तीन तितरी हेगी। वाह। जना जे तमार घुघरी टोपली छे। देखनी। घुघरी टोपली जो कचो नी या। अब छनी याडी भान नी। बाई तू बोलती जो, तू घुघरी टोपली वाळी एकली दकारी छी केन केरो तू। चमक मत बाई। नी बाई, घुघरी टोपलीच कचो नी म्हण। पण जे घुघरा छे, घुघरा छे जेन घुघरी कचो काई? कोनी। का कोनी म्हण? घुघराळीन घुघरी केणो नी। हाव नी। घुघरावाळ टोपली कोचो। हा। अन बगर घुघरारीन घुघरी कोचो। ई काई घुघरी का छे? घुघरी का छे? वो घुघरी छेनी या, उ जे घुघरी छे, हा। उ घुघरी लारती आई छे। आणि टोपली जे छे तमार बापेर घरेती छे, बापेरे घरे। मारी छोरी वेती राजस्थानेरी रे।